ಬಾಗಲಾಮುಖಿ ಅಥವಾ ಬಾಗಲ ಎಂಬುದು ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಹತ್ತು ಮಹಾವಿದ್ಯೆಗಳಲ್ಲಿ ಒಂದಾದ ಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪದ ದೇವತೆಯಾಗಿದ್ದಾಳೆ ಭಕ್ತರ ತಪ್ಪು ಗ್ರಹಿಕೆಗಳು ಭ್ರಮೆಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡುವವಳು ಮತ್ತು ಶತ್ರುಗಳನ್ನು ನಾಶ ಮಾಡುವವಳು ಎಂದು ನಂಬಲಾಗಿದೆ ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆ ಜ್ಞಾನ ಮತ್ತು ವಿಜಯದ ದೇವತೆ ಎಂದು ಕರೆಯಲ್ಪಡುವ ಬಾಗಲಾಮುಖಿಯನ್ನು ಶತ್ರುಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಅಡೆತಡೆಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸಲು ಮತ್ತು ನ್ಯಾಯಾಲಯದ ಪ್ರಕರಣಗಳಲ್ಲಿ ಗೆಲುವು ಸಾಧಿಸಲು ಪೂಜಿಸಲಾಗುತ್ತದೆ ದೇವಿಯ ಹೆಸರಿನ ಬಾಗಲ ಎಂಬ ಪದವು ಕಟ್ಟುವುದು ಅಥವಾ ನಿಯಂತ್ರಿಸುವುದು ಎಂಬ ಅರ್ಥವನ್ನು ನೀಡುತ್ತದೆ ಶತ್ರುಗಳ ಮನಸ್ಸನ್ನು ನಿಯಂತ್ರಿಸುವ ಮತ್ತು ಹಾನಿಕಾರಕ ಶಕ್ತಿಗಳನ್ನು ನಿಲ್ಲಿಸುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಹೊಂದಿದ್ದಾಳೆ ಬಾಗಲಾಮುಖಿ ದೇವಿಯನ್ನು ಚಿನ್ನದ ಸಿಂಹಾಸನದ ಮೇಲೆ ಚಿನ್ನದ ಬಣ್ಣದ ಉಡುಪಿನಲ್ಲಿ ಮೂರು ಕಣ್ಣುಗಳೊಂದಿಗೆ ಚಿತ್ರಿಸಲಾಗಿದೆ ಭಕ್ತರಿಗೆ ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಒದಗಿಸುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಹೊಂದಿದ್ದಾಳೆ ಪ್ರಮುಖ ದೇವಾಲಯಗಳು ಹಿಮಾಚಲ ಪ್ರದೇಶದ ಕಂಗ್ರಾದಲ್ಲಿ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ದತಿಯಾದಲ್ಲಿ ತೆಲಂಗಾಣದ ನರಸಾಪುರದಲ್ಲಿರುವ ಶ್ರೀ ಬಗಲಾಮುಖಿ ಶಕ್ತಿಪೀಠ ಬಗಲ ಮುಖ್ಯ ದಂತಕಥೆ ಸತ್ಯಯುಗದಲ್ಲಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಬಿರುಗಾಳಿ ಸೃಷ್ಟಿಯನ್ನು ನಾಶ ಮಾಡಲು ಪ್ರಾರಂಭಿಸಿತು ವಿಷ್ಣುದೇವರು ಇದರಿಂದ ವಿಚಲಿತನಾಗಿ ಅರಿಶಿಣ ಸರೋವರವಾದ ಹರಿದ್ರಾ ಸರೋವರ ದಡದಲ್ಲಿ ಪಾರ್ವತೀದೇವಿಯನ್ನು ಸಮಾಧಾನಪಡಿಸಲು ಕಠಿಣ ಕ್ರಮಗಳನ್ನು ಕೈಗೊಂಡನು ವಿಷ್ಣುವಿನಿಂದ ಸಂತೋಷಗೊಂಡ ದೇವಿಯು ಕಾಣಿಸಿಕೊಂಡಳು ಮತ್ತು ಸರೋವರದಿಂದ ತನ್ನ ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಯಾದ ಬಗಲಾಮುಖಿಯನ್ನು ಹೊರತಂದಳು ಬಗಲಾಮುಖಿ ಚಂಡಮಾರುತವನ್ನು ಶಾಂತಗೊಳಿಸಿದಳು ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ಕ್ರಮವನ್ನು ಪುನಃ ಸ್ಥಾಪಿಸಿದಳು ಇನ್ನೊಂದು ಕಥೆಯ ಪ್ರಕಾರ ಮದನ ಎಂಬ ರಾಕ್ಷಸನು ವಾಕ್ಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡನು ಅದರಿಂದ ಅವನು ಹೇಳಿದ್ದೆಲ್ಲವೂ ನಿಜವಾಯಿತು ಅವನು ಅದನ್ನು ದುರುಪಯೋಗಪಡಿಸಿಕೊಂಡು ಮನುಷ್ಯರನ್ನು ತೊಂದರೆಗೊಳಿಸಲು ಮತ್ತು ಜನರನ್ನು ಕೊಲ್ಲಲು ಪ್ರಯತ್ನಿಸಿದನು ದೇವತೆಗಳು ಬಗಲಾಮುಖಿಯನ್ನು ಬೇಡಿಕೊಂಡರು ದೇವಿಯು ರಾಕ್ಷಸನ ನಾಲಿಗೆಯನ್ನು ಹಿಡಿದು ಅವನ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನಿಶ್ಚಲಗೊಳಿಸಿದನು ಮದನನು ತನ್ನೊಂದಿಗೆ ಪೂಜಿಸಬೇಕೆಂದು ದೇವಿಯನ್ನು ಬೇಡಿಕೊಂಡನು देवं अवनन्नं కొల్లవ మొదలు అவனுக்கு ఈ వరవను నేడిదలు శ్రీ బగలాముఖి స్తోత్రం ఓం నస్య శ్రీ బగలాముఖి స్తోత్రస్య నారదరుషిః శ్రీ బగలాముఖి దేవతా मम సన్నిహితానాం విరోధినాం వాంగముఖ పదబుద్ధినాం స్థంభనార్తే स्तोत्रपाठे विनियोगः मध्ये सुधाब्दिमणिमण्टपरत्नवेदी सिंहासनोपरिगताम् परिपीतवर्णाम् पीताम्बराभरणमाल्यविभूषिताङ्गीम् देवीं भजामि द्रुतमुद्गरवैरिजिह्वाम् करेण देवीं वामेन शत्रून् परिपीडयन्तीं गदाविघातेन च दक्षिणेन पीताम्बराढ्यां द्विभुजाम् भजामि चलत्कनककुण्डलोल्लसितचारुगण्डस्थलाम् लसत्कनकचम्पकद्युतिमदिन्दुबिम्बाननाम् गदाहत विपक्षकाम् कलितलो लजिह्वाञ्चलाम् स्मरामि बगलामुखीम् विमुखवाङ्मनस्थम्बिनीम् पीयूषो धधिमद्यचारुविलसद्रक्तोत्पले मण्टपे सत्सिंहासनमौलिपातितरिपुम् प्रेतासनाध्यासिनीम् स्वर्णाभाम् करपीडितारिरसनाम् भ्राम्याद्गदाम् विभ्रमम् इत्थम् ज्यायति यान्ति तस्य विलयं सद्योऽथ सर्वापद देवी त्वच्छरणाम्बुजार्चनकृते यः पीतपुष्पाञ्जलीन् भक्त्या वामकरे निधाय च मनुम् मन्त्रिर्मनोज्ञाक्षरम् पीठध्यानपरोथ कुम्भकवशाद्बीजं स्मरेत्पार्थिवस्तस्यामित्रमुखस्य वाचे हृदये जाड्यं भवेत्तत्क्षणात् वादी मूकति कङ्कतिक्षितिपतिर्वैश्वानरश्मीतीति क्रोधीष्यामति दुर्जनः सु जनति क्षिप्रानुगः कञ्जति गर्वी खर्वति सर्वविच्छ जडति त्वद्यन्त्रणायन्त्रिता श्रीनित्ये भगलामुखी प्रतिदिनम् कल्याणी तुभ्यम् नमः मन्त्रस्तावदयम् विपक्षदलने स्तोत्रम् पवित्रम् च ते यन्त्रम् वादिनियन्त्रणम् त्रिजगताम् चैत्रम् च चित्रम् च ते मातः श्रीबगळेति नाम ललितम् यस्यास्ति जन्तोर्मुखे त्वन्नामग्रहणेन संसदि मुखस्तम्भो भवेद्वादिनाम् दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनम् दारिद्र्यविद्रावणम् भूभृद्भिशमनम् चलन्नृगदृशाम् चेतः समाकर्षणम् सौभाग्ये कनिकेतनम् समदृशः कारुण्यपूर्णामृतम् मृत्योर्मारणमाविरस्तु पुरुतो मातस्त्वदीयम् वपुः मातर्भञ्जय मे विपक्षवदनाम् जिह्वाञ्च सङ्कीलय ब्राह्मीम् मुद्रय नाशया शुधिषणामुग्राम् गतिम् स्तम्भय शत्रूंश्चूर्णया देवि तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे विघ्नौघम् भगले हरप्रणमताम् कारुण्यपूर्णे क्षणे मातर्भैरविभद्रकाळिविजये वाराही विश्वाश्रये श्रीविद्ये समये कामेशी रामे रमे मातङ्गी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गप्रदे दासोऽहं शरणागतः करुणया विश्वेश्वरि त्राहि मां सम्भ्रम्भे सौरसङ्गे प्रहरणसमये बन्धने वारिमध्ये विद्यावादे विवादे प्रतिकृतिनृपतौ दिव्यकाले निशायाम् वश्ये वा स्तम्बने वारिपुवधसमये निर्जने वावने वा गच्छन्स्तिष्ठन्स्त्रिकालम् यदि पठति शिवम् प्राप्नुया धीरः त्वं विद्या परमातृलोकजननि विघ्नौ गसञ्चेदिनी योषाकर्षणकारिणी त्रिजगतामानन्दसंवर्धिनी दस्फोटोच्छाटनकारिणि जनमनःसम्मोहसम्दायिनी जिह्वाकीलनभैरवी विजयते ब्रह्मास्त्रमन्त्रो यथा विद्याल्लक्ष्मीस्सर्वसौभाग्यमायुः पुत्रै पौत्रै सर्वसाम्राज्यसिद्धिः मानो भोगोऽवश्यमारोह्यसौख्यम् प्राप्तम् तत्तद्भूतलेस्मिन्नरेण यत्कृतम् च जपम् होमम् गदितम् परमेश्वरी दुष्टाणाम् निग्रहार्थाय तद्गृहाण नमोऽस्तु ते पीताम् बराम् ताम् द्विभुजाम् त्रिनेत्राम् शिलामुद्गरहस्ताञ्च शिलामुद्गनहस्ताम् च ब्रह्मास्त्रमिति विख्यातं। त्रिषु लोकेषु विश्रुतम् गुरुभक्ताया दातव्यं न देयम् यस्य कस्यचित् नित्यं स्तोत्रमिदं पवित्रमिहयो देव्या धृत्वा यन्त्रमिदं तथैव समरे बाहौ करे वागले राजानोऽप्यरयो मदान्धकरिणः सर्वा मृगेन्द्रादिका ते वञ् यान्ति विमोहिता रिपुगण लक्ष्मी स्थिरा सिद्धया इति श्रीरुद्रायामले तन्त्रे श्रीबलामुखीस्तोत्रम्